मोरे सावरिया सावरी कभी कभी ऐसा होला जहाँ बुझाला कि राकेश भैया के घर में तो पहले बार आई बानी जब मोहिनी जी खास करके हमनी के तो ऐसा बुझाता कि भजनवा कहे ना मनवे में गाली होली सही भजनवा मने में गाली होली 2 मिनट पहले उतरनी है सुनील भैया के संगे डॉक्टर साहब के संगे तो बड़ा सुंदर एगो भजन मन में गा लेबे सही अब डायरेक्ट ऐसा बुझाता कि एगो बबुआ के आशीर्वाद दो और फिर श्रोता खातिर कुछ गाओ माइनर चलो तो पिया प्रदेश में बाड़े हैं मोहिनी जी मेहरारू घरे बिया केहू के लइका जब होला न तो सखी पूछली सखी शरीर पातर बा तब इतना मोट कैसे हो गई बिना ऑपरेशन के एगो लइका हो कौन कौन उपाय कैलू हा तनी हमरा से बताओ कितना जोर दिलू है तो हमरा से तहरा बतावे के पड़ी तब का कहो बड़ा भारी चदर उड़ा देले बड़ा का करब कहतिया कि सोइया से सटा के सुतनी चल हेने देहाती सोहला कि सोइया से सटा के सुतनी अरे घाटी भइली चुमा अरे चाटी नु हो ए ललना छाती से अकेले रहो हिला देबू ए ललना छाती से अरे सुतवले रजऊ साटी तो का भई गइल खेतवा पाटी नु है ललना छाती से सुतवले रजऊ साटी तो गइल खेतवा पाटी नु ए ललना छाती से सुतवले रजऊ साटी तो गइल खेतवा से सटा के सुतनी हाथी भइली चुमा चाटी नु हो काने मत बतिया तोरे सब ले ले ए लाला ना छाती से सु ए लाला ना छाती से सु तवले रजऊ साटी की कोई खेतवा पाटी नु है चाचा जी तनी बैठ के आना दादा डर लगता मजा लेवे के बाद आँख से मजा ली तनी हल्का गमछी भैया गमछिया हो दी ना जख्मी भैया ये देहियों से भारी सलावा बा ठीक है एमे दो काम हो जाई
तनी रौरा रेस्ट करी हमारे लेखा थोड़ा आदमी मिल के रेस्ट करके हो गए बैठ सिर डालो देखो ते हाथी सोहर हो रीतिका भौजी भौजी हाँ एक भैया कहाँ बड़ा अरे बाप रे बाप मने ही रूप में देखल चाहते ना अच्छा तू यही रूप में हो जा तू खुश लो तू तो खोसे में आ गया तू तो हाथे दे खोस ले मेहरारू कहत तारी का हुलिया में भी वो देखी खाती भरल धरिया मुलाती नु है मुलाती नु हो ए ललना ए ललना पीरा से को ए ललना पीरा से को करिया जत फाटी की तोरो कोई से फाटी है तोरो कोई से फाटी तनी मनी मजा बुझाइल है कारो रे सबके हमारा तो तनिको ना आइल तो हो सब कलाकार खातिर तनी ताली बजावे के बाद आही रीतिका ई दोनों डांसर जब पढ़े जारी लोग नु चंदन एगो मोहिनी बाड़ी एगो हौ बाड़ी ए दोनों डांसर के स्कूल में पेरेंट्स मीटिंग में जाई माने गार्जियन होई अरे हमनियो के नाचे के नइखी जा सिखल बाकी मारे नहीं तो पूरा श्रोता के करेजा में छुएला ए ललना पीरा से ए ललना पीरा से ओरिया जत फाटी की दर्द कोई से था ये हमरा फौजी जवान अमर भैया पीछे पैसा पैसा के बड़े बिना फीस के वकील ये ललना पीरा से ओरिया जाता फाटी की तोरो कैसे थाती ये ललना पीरा से ओरिया जाता तोरो कैसे ओरिया जाता देहाती भाषा में तू तो निमन ई गुजराती लइके ही अरुरा सब जानी गुजराती गुजराती है बाकी इतना सुंदर भोजपुरी बोलेली कि कोनो जवाब नहीं सही बात अब भोजपुरी ऐसने भाषा है कि केहू के सिखा दी गोपाल साधु में ना चले ई बरसाती ई लगी गोपाल साधु में ना चले अरे ना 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 ई बरसाती एगो और बात बा ना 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 लेकिन ना ना ए जे केहू बुझी ए जे ई बुझे के बा साहबात के धरती हो मास्टर साहब ढेर रोजा गबड़ावत नहीं खई घबरावत नहीं लड़की गुजराती ही है सब लड़की बरसाती है कहे ठीक बरूरा छपरा जिला कहीं जब मास्टर बानी तो जल्दी जोन देव के बैठी ना तो हमने के डटवा के टंगवा के बिगोइबो कर ले जा ना पैसा दी 40 रुपए दी लेकिन रोज दिया चाहिए जौने देव के बाती बाकी बैठी बैठी हम रहे दियो 40 को दी जाई बेसी बेसी मत 40 इनकम टैक्स के ऑफिसर 20 टकिया दे के केस करे पर लागल बड़े अरे कि मन कर खैती करिया माटी हने आ तनी हटा दो हो तनी रौरू सब आनंद ले ली मन कर खैती करिया माटी देवर
करा के फोड़ी दिल हाथीनु ए लाला ना पियावा मिलते ए लाला ना पियावा मिलते लिहती दाँत काटी अन्न नदी के खेदती दाती राकेश भैया की ओर से ये लाला ना पियावा लिहती दाँत काटी अन्न नदी के खेदती दाती ए जरा से सता के हाथी भइली चुमा जाती ए लाला ना छाती से सु कवल रजऊ साथी की कोई खेतवा आनंद